तोर बेटा दरुहा नशेड़ी हे, त ओकर बिहाव करे बर सोचत हस। अइसन म कोखरो बेटी ला चिखला म ही तो बोजत हस। अरे बिहाव के बाद सुधर गे त सुधर गे, अउ कहूँ नइ सुधरिस त कोखरो जिंदगी तो बिगड़ गे। तोर बेटा बिगड़त हे त ओखर संगति के असर हे, अउ एमा ओखर का ठिकाना हे? अउ अइसन म तैं ओखर बिहाव करत हस, ए तो जिम्मेदारी ले बचे के बहाना हे। तोर लइका ला तहीं सुधार, कखरो जिंदगी ला झन बिगाड़। एक बेर, बस एक बेर तैं सोच के तो देख कि तोर एक दुलौरिन बेटी हे, जे तैं बड़ लाड़ प्यार से पाले हस, अउ वो बेटी के आगू म तैं बीड़ी घलो नइ निकाले हस, अउ ओखर बर रिश्ता आए हे, जेन खुद ला सिधवा बताए हे। अब बिहाव के बाद पहिली दिन ही वो अद्धी चढ़ा के आए हे। जेन बेटी ला तैं रानी कस राखे, आज ओखर आंखी ले आंसू आए हे। अउ तोर दरुहा दमांद तोर बेटी ला चार थपड़ा लगाए हे। बता, बता, अब करबे का? ओ पापी से लड़बे का, या किस्मत ऊपर छोड़ देबे, बेटी ले रिश्ता तोड़ देबे? अउ अगर अइसा नइ कर सकस, त तैं कइसे सोच सकथस कि तोर दरुहा बेटा ला सुधारे बर कोखरो बेटी काम आही, कि तोर दरुहा बेटा ला सुधारे के जिम्मेदारी कोई बेटी लेही? जादा मीठ म कीरा परथे, मैं तो नून कस नुनछुर खारो आंव। अंतस के हर बात कहइया, मैं अंतस के आरो आंव, मैं अंतस के आरो आंव। अगर सच म अंतस के आरो आप तक पहुंचत हे, आपके अंतस ला छुअत हे, तो अपन मया दुलार जरूर दो अउ ज्यादा से ज्यादा अइसन वीडियो ला संगी साथी, दोस्त यार, घर परिवार म शेयर जरूर कर दो, ताकि कोनो भी बेटी के जिंदगी बर्बाद झन हो। जय जोहार।